भटनिया या राजा के द्वार पर जा रहल है मांगे ले। ए की आय अपन रूप छोड़ के भटवा भटनिया के रूप दिलिए है। हाँ। आ धर्मराज के रूप छोड़ के आ भटवा भटनिया के रूप। यहाँ महावीर जी हम धर्मराज आ भटवा भटनिया के रूप धर के आ जाने छे राजा चैया के द्वार ठीके छे पर। चलू। आ राजा चैया के दू गो जोड़ा पुत्र भेले है। आ ओकरा जे नाच गान देखा देते खुश भए जेते राजा जी, उ कते इनाम देते ओकरा कोनो कहे वाला बात नहीं छै। ठीके छे चलू। चलू। आजू दिना चलो ये बाबू सब राजा के दुआरिया रे खेलन हर डूमारा। या दू दिन चलो दू राजा के दुआरिया रे खेलन हर जुमारा। यादी हो चली गेल धान हो खेलन हर डूमारा। एक दाता दपिया ये बाबू सब दाता ने दसवारे खेलन हर डूमारा। अरे झूमारी दूसरे के लिए आजू के दिन हो भैया राजद्वारिया। झूमी हो गलिए राजा के दुआर रे खेलन अरे झूमारी। झूमिए में गलिए बाबू राजा के दुआर रे खेलन अरे झूमारी। झुमी है गलिए राजा के दुआर रे खेलन हर जुमारा। ए याद छे राजा साहब के दुआर? राजा साहब के द्वार पर छै कहाँ कोई? अरे बा ककरो कहाँ देखल छे? ई के छियै? ए हाँ। तोरा आरके के चाह? तू चिन्ह न छ के छियै? हमे छियै भटवा भटनिया। अच्छा अच्छा भटवा भटनिया। हाँ। के कहल कह? ए ए राज में ढोला देलकै हाँ। कि राजा साहब के जोड़ा पुत्र भेलै है। ढोलहा दल के तहु जान गेल हो? हाँ हमरो आर के जान गेलियै। अच्छा ठीक छै, हमे राजा साहब के बोलाबै छियो। हाँ। आ तू दोनों गोरे नाचा गाबो, बख्शीश देतो, इनाम देतो। ठीक छै बोलबा, जल्दी बोलबा। ठीक छै। ए हौ जाला दिस हे हौ या दियो। हे हौ राजा जियो। राजा साहब कहाँ है? हाँ, आबै छै, आबै छै, आबै छै, आबै छै, तुरंत आबि गेलैये। राजा साहब, बसो बसो। मंत्री जी। हाँ महाराज। ठीक है मंत्री जी, हम बैठते हैं। हाँ रानी जी, रानी माँ। ए मंत्री। हाँ। काहे शोर मचा रखा है? राजा साहब। हाँ हाँ। आइ देखै छियै अपना दरवाजा पर लोग सब आबे लागलै ये। तो ठीक है मंत्री जी, बैठने का इंतजाम कीजिए। हम बैठे के इंतजाम कए देलियै हुजूर। आब रानी माँ के बजा लै छियै। ठीक है, बोलाइए मंत्री जी। हाँ। हरिओम। हरिओम हरिओम हरिओम। राजा मंत्री। साहब, हाँ। ये सब कौन सा है? महाराज। हाँ, कहै छै हाँ। ई कहै छै भटवा। भट पामर। ओ कहै छै भटनिया बेग वाली। ई बेग वाली छै भटवा, ई छै भटनिया। आय ओ यह छै बेग वाली भटनिया, हे हे झोरा वाला भटवा। ए मंत्री। हाँ। दीजिए उसको। हाँ, बोलू राजा साहब। हाँ। भाट भटेन। हाँ। मैंने पूरा अचमितपुर नगर में ढोला दिया दिया था। हाँ। जो राजा जी को अचमितपुर नगर में और गा बजा करके जो खुश करेगा, उसको मुंह मंगा इनाम देंगे। आप लोग क्या करने आए हैं? मुँह मंगा दान देबै? हाँ हाँ। ए भटनिया, की कहै छै? की? जे नाच के खुश कए देतै राजा साहब के, ओकरा मुँह मंगा दान देतै। की कहै छै ये धर्मराज? है ना, ओ देख लियौ, ओकरा तऽ नाच के खुश कइए देने छै आ ओकरा से दान की मांगना छै? की? ओ बकरी के बच्चा नेमना जे छै, वएह दान में मांगने छै और कुछो नहीं। ठीके छै। हाँ। राजा जी आओ। राजा जी। हाँ भाट भटेन। अपने दान में आए पूरा ढोला दिए लिए ये पूरा अचमित नगर में। आ ढोला दिए लिए की जे चीज एकरा दान लेते से चीज देबै। पहले हमर शर्त सुन ली। की? ए अचमितपुर नगर में रंग महल में जोरा पुत भेले जोरा। प्रेम से बोलो बाबा धर्मराज की। जय हो। डंगरैन। हाँ। आइ जे रंग महल में सिंह दरबार में जे गाय बजा के खुश करते, ओकरा भटवा भटेनिया मुंह मंगा इनाम देबै। राजा साहब के ऐलान छै। नाच गायब के जे अच्छा करता है। हाँ हाँ भटनिया। राजा जी, रानी माँ के दियो हेलो फोन। हाँ भटनिया। रानी माँ। हाँ। दान में जे चीज देबै, जे चीज मांगे मुँह चीज दे देबै। पहले नाच गान के खुश कर। ठीके छै रानी माँ। ठीक छै। हे राजा के जे बेटा जन्म ले लियो राम के नाम। राजा के हो बेटा जन्म ले लियो हरि के नाम। लियो भोला के नाम। लियो भोला के नाम। जन्मित नगर में भागा जे जागले लियो भोला के नाम। लियो भोला के नाम। लियो राम के नाम। लियो हरि के नाम। जन्मित नगर के उजाला हो दीप जले हो लियो राम के नाम। के दीपा हो जल ले लियो हरि के नाम। लियो बात छियै? की भेलो हँ? तू किया ए, ना करै छौ? सही से नाचा बुझलो ने, नहीं तो एकोटा हम ही मालिक छियै, एने ओने केकरा तोही कहै मालिक छै? छियै। तब के छियै? चुचुर मुहा। अलग भाग बात करो दो ना। ए चुचुर मुहा के बच्चा से की गप करे छौ? ओकरा लू नहीं जाइए। हाँ ठीक छै, ठीक। एने सुनी। हाँ। जे कुछ कहतो ने हमरे देले तब लीहे ने केरा लीहे। राजा जी। हाँ हाँ भटनिया। ई समझा दियो पोता के। ए मुंशी, मुंशी जी। हाँ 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 हाँ। इसको फैल से नाचने गाने दीजिए, उसके हाँ साथ चल आप हट भी मनोरंजन चल कीजिए। एले फल बचा चल एले। हे लियो राम के नाम, लियो ठाकुर जी के नाम, लियो भोला के नाम, पत्थर बाजे तुम जन्म ले लियो हरि के नाम, लियो हरि के नाम, लियो भोला के नाम, लियो राम के नाम, लियो ठाकुर बा के नाम, लियो शिव जी के नाम, लियो हरि के नाम, लियो राम के नाम, लियो हरि के नाम। पत्थर पर जे दुगो जन्म ले लियो भोला के नाम। राजा के जे बेटा हो भेल लियो हरि के नाम, लियो भोला के नाम, रानी जाके पुत्र हो भेल लियो भोला के नाम, हरि जी नाम, राम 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 गे गे एने। तू किया मना करे छै? केना करै छियै अहाँ? तू ओकरा देह में धक्का किया मारे छै? हैं? अगे एने फेल में नाचने गे। एना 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 एना। हाँ। हाँ। दा ओकरा मेक दो। बढ़िया से नाच। हाँ। हे चुप रह, चुप रह बौआ रे, हे, हे, हे। बारी में बोलै छौ हौआ रे। हे। राजा के जे बेटा जन्म लै लियो राम के नाम, राजा के जे पुत्र हो भेल लियो हरि के नाम, हे राजा के जे पुत्र भेल लियो हरि के नाम। ए लियो हरि के नाम। ओना नहि तो खुश। तब केना हेतै? एकरा लए के गोदी में खेलबो नुनू के तब नाचो। ना, अभी ना। नहीं तबे तो। ना, ए ए। ऐ, चुप रह, चुप रह बौआ रे, बारी में बोलै छौ हौआ रे। हे चुप। चुपरा चुपरा बौआ रे, बारी में बोले छे हौआ रे। तेरे बापी गेलौ यार जोतैला नाचो या शिकारवा रे। मैं पकलो या होर जोतैले अथलो असगरवा रे। चुप रह, चुप रह बौआ रे, चुप रह, चुप रह बौआ। बारी में बोलै छौ हौआ रे। बारी में बोले छे हौआ रे। तेरे बापी गेलौ यार जोतैला गरवा रे। हाथी के लविया हर जोतैला नाचो या सकरुआ। ऐ, ए तेल कुलार लगा के सुसु क्या दलको? ए एको बेर जे नीचा में गिरली तऽ मुँहे तोड़ ऐ देबो। बलिया रानी माँ सुसु क्या दलक? दान मांग दान किस ले भी बोलाओ। की से लभी जल्दी बोल। ऐ मोले बैदान, ऐ! मकई ले बैदान, हाँ, अहो सोना ले मैदान में, नथिया ले बैदान में, हीरा ले मैदान में, झुमका ले बैकान में, झुमका ले कान में, पगड़ी ले बैदान में। घघरी ले मैदान। गे हे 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 ओने बगल हो, बगल हो, बगल हो। हे गे कुत्ता के बच्चा देबो दान में। तोरा नानी के देबो दान में। ए कहै छै केहन हाथी लेबै दान में, नथिया लेबै देबै नथिया वाली। ऐ झुमको लेबै कान में, झुमका ले कान में, राजा साहेब के बेटा जन्म ले राम के नाम, राजा जी के पुत्र हो भेल लियो हरि के नाम, लियो भोला के नाम, लियो से लेते दान में कौन हीरा आर लभी 10 टका। एने एते एते एगे हे एने एते एक नंबर में अथी लभी टिशू आगे ले ने ले। मुँह जोसा के बटा। की भेलो गे? भरि जिंदगी नितरते छी। नितरावे के गप कर लियो, हमरा गठुला में बहुत टिशू छै। जो ने तो अपना मौसी कुल के देने आ दू चारिटा। नहीं लभी? ना। अथी लभी, हाथी लभी, आ घोड़ा। हाँ, ना। नहीं लभी? गाय लभी, गाय। गाय लभी? गाय दूध खाइए आय? हाँ तो गाय दे दे वह के। हाँ हे गे तू तू ही गई- जाने छो। हाँ हाँ ई दुनू बड़ा हे या हो बिरला हो। आगे पिसु लभी? मोर हे गे हाँ। बिल्ली लभी, बिल्ली? एगे हे एगे पिसुए ले ने ले वह के। लेबो। ए। ए रे, नहीं लेबो पीसू, नहीं लेबो तोर मौसी, नहीं लेबो कुछो। तब के लभी वह के, वह के। बाघ लभी? तोरा से कुछो नहीं लेबो राजा साहब। हाँ हाँ भाट बटन बोल। खुश भेलिए? एकदम हम खुश नहीं भेलियो, बढ़िया से नाच गा। ठीके छै राजा जी। जुगी जुगी जिया तोर लाला नामा, बाबा नमा के भाग जागल हो, लालना लाल होइए, लालना लाल होइए, बाबा नमा के भाग जागल हो। दादी लूटावे अनधन सोनमा, दादा वरदान मांगल हो। दादी लूटावे सोनमा, दादी नाम लागल हो। ललना लाल होई है, बाबा भवाना मामा, वनमा के भाग जागल हो। ललना भाग जागल, ललना तोहर बउआ हो भाग जागल हो। जुगी जुगी जिया तोर लाला नामा, बाबा नमा के भाग जागल हो, लाला लाल होइए, लाला नमा के भाग जागल हो। आप डालिए खुश। भटनिया। हाँ रानी माय। ठीक छै, मांग मांग, तू की मांगे छी? रानी मायो। हाँ। पहले अपने सत करियो, एकर बाद मांग लेबै। भटनिया, ए दान दहेज सन चीज में सत के कोन बात छै? ई केना टप टप उठे छौ रे? तू नहीं बोली नहीं तो नहीं देता। रानी माँ, पहले सत का लियो। भटनिया। हाँ। तू मांग, तू मांगे छी की? रानी माँ, पहले सत का लियो, ओकर बाद मांग लेबै जे मांगे के हेतै। ठीक छै भटनिया, एते कहै छी तऽ स्वामीनाथ। हाँ रानी जी। मांगैये वाला चीज ने मांगते भटनिया। रानी जी। हाँ। ऐसा अचमितपुर में कौन चीज के कमी छै जे चीज मांगे